इकी माँ को टांगो, घाटो है जो बळद बणावेला मारा बेटा, भर-भर थैलियां माथा के ऊपर मेल रिया छे। थाको बाप मूं कांई बळद थोड़ी हो तो गधो ही समझ लिया मने तो। अब कतरी थैलियां पटको पटको यार, जोरा भाया बाड़ी में पहले कियो भी कुजात आदमी ने भाई बाड़ियां रे ऐसा की मत बा, मारो कोनो ऐसा काम, पण वो माने छे कांई। ई बार तो मरचे बढ़िया हुई है, अब तो शॉपिंग करवा चालां, दो-तीन और पिकावा भरगी, अब तो मजो ही मजो है। तो मूं शॉपिंग करवा जाऊं, नरा ही पीसा हो जाए, बढ़िया। अरे राम जी, पग ही फरगा, ऐसी कांई मरचां का मायने वजन आलो बोझ पड़ियो छे हम। अच्छा। अरे, अरे बाप रे। अरे बाप रे जीजी। अरे बाप रे जीजी भाई। मैं तो थाल खागो, एंगा मायने अतरो वजन घाल-घाल कनावे छे बड़ा बा लुगायां साली। ओ बेलकड़ा की डोरावा, थोड़ो सो वजन कम घालबो परे, मैं कांई देख री छा, मारो मुंडो हटाओ। बोल जीजी, बा लुगायां ने शर्म कोना, अतरी-अतरी मरचां घाल कनावा, बार तो मूं पलटी खा जातो थार की नाई हेटे। बाप ने किने शर्म ना आवे के मारा छोरा ने अतरी मरचे देर कना दी अतरो बोझ। अच्छा। बोझ कांई जीजी, मने लगा मरचां का चक्कर का मायने मारो मरबो आगे दिखे, तू तो ऐसो काम करे, बाड़ी के मायने बकरे चरा दे। नहीं, नहीं, ऐसो काम न करां, पेला आपणे कस्यान शॉपिंग कस्यान आपां सामान लावां मार्केट मूं। ओ, मार्केट में शॉपिंग करवा का सपना देख री छे, हेटे तो है जो वो एक चड्डो फाटे ने 12 महीना हो गया रो, दूसरो अब सुए छो। अरे बणावां, थाके भी दूसरा बणावां थारे। हाँ, मारे कांई बणाए बेटाणी, रोजाना नई-नई पेरे छे, अरे वो दादो कटे गयो? दादो कई दिन कने रोता पर भाग गया, तू तो काम कर रियो अटे मारे। हाँ, मने लगा वो मंडी की पिकअप लेबा गयो दिखे। अच्छा। जीजी सुवारे हो तीन पिकअप भरायो जो देख ले, मारे तो माथा के मायने कोई ऐसो कोई मोटो सारो कोई खाडो पड़ गयो जाणे। अरे दादो तो कामचोर है, तू तो मारो बेटो जो काम करे तू तो। कामचोर कांई है, दादा की भी अब उम्र ढलबाली है, दादो कांई के 70-75 साल को होगो जो अब बीका कांई का है जो हाथ का मायने तो लट रेवे, वो कांई का ये बुढ़ापा के मायने अब बीने दिखे कोनी, वो बूटा तोड़ दे है, आ जा तो। जीजी, आपणे पे है नी, जो एक छोरी हबली छे मस्त, जो लंबी-लंबी मरचां बाई तोड़ कनावे छे, मने मस्त लाग री छे हाली। छोरियां में चेतो मत दे, काम में चेतो दे। मैं कोन देऊं तो बीकने चेतो, बा तो बाई दे री छे सुबह का, बाई जीजी की सोगन बा खुद ही चेतो देवे छे, मैं तो आदन तक चेतो देऊं कोनी यान की छोरियां पर यान। तू देबो ही मत करे, तो फंसा लेवली वे। हैं? चक्करां में। मैं तो आई छूं भाई, सामत वाली कोई आपां नी फंसावे। रो बड़े। मैं बड़ कांई तो एक मायने कांई है, अब जिंदगी में की आधी तो अधूरी होगी, जो मैं देखो भाई, आपां ने फंसा लिया तो आपां ही दिवाली पर फटाका फोड़ां। हाँ। मैं एक काम करूँ तो, मैं बीने बुला ले रहूँ बी छोरी ने, बीन कांई के बापड़ी थावड़ा के मायने काम कोनो है, जो मैं बीने अटे बुला लेऊँ, बा मरचां अटे जो अटे तोड़बो करी बा। अच्छा। हाँ, अने थैलियां भरबो करी बा। बीन कांई तावड़ो लागे छे, मारे काया बळे छे जीजी। है ने? मारी तो न बळे। तारी तो काम बळे छे। तू तो मने सुबह को गधो बणावे नी छे मारा बेटा की। मूं भी तो काम कर री हूँ उठे। अच्छा। कुण काम करी छे? हाँ, मूं बैठी हूँ ना काम कर री। मूं अटे तंबू तणार मायने बैठी छे, एसी वाला रूम का मायने, मूं है जो बुटाऊं थाला का तो हूँ जो अटे आता ही पग पर जा छे। हाँ, तो मूं भी कर री काम। ओ, वा चाल मैं जाऊँ जो, हैं? मैं एक थैली भी लियाऊँ और बी छोरी ने बुला लियाऊँ। ठीक छे? ए बेटे, अब मोट्यार हो जा झटी जो तने बेच दिया, और थारा है जो कोई 30-40 हजार रुपया बटी रहे, ये काई मारा बेटा गोडी टूटो बलियो तू, हाँ, ये जिम में जाबो कर, ये मस्त रेबो कर, माल ना ये फिट शरीर में। ये काई मुंडा कन मुंडो करे, झाड़ू लिया हो गया कहीं रे। नहीं बेटो, दो तीन दांत भी कर लिया दिखे। ओए होए। कशान बोल रिया भाई, चारो पटक दिया तो या। काई बात हुई लाडी? अब मारा बेटा, अबका तो बकरिया डील ही कोन घाल रिया, काई ना कोई रोग लाग गयो है क्या के? कोई बात कोने, बकरियां आ रही है तो सारी अटे ही बंदी है। मैं देख्यो भाई कोई तोड़ार कोई ले जा, अब मारो काई के दिखे कोने जो कोई घाल ले जा भाई रे, आजकल जमानो खराब है, अतरा दिन पहली नौरता चाला, जो कई बापड़ा की हत्या हुई छी, यां काटिया छा आंका गला। अरे राम जी, सांस भरबा लागो भाई छाती में। बुढ़ापो खोटो भाई राम जी, ऐसी हो मन की जमारो तो किनी नी देवे, टेम पर ही सलटा लिए, 40-45 की उम्र में तो सो करे। हे भगवान, मूं ये कुण का चक्करा का पाए ना फंसगी। मम्मी तो मने खींची भाई, गर्मी में खाई कोने, तावड़ा में भी खाई कोने। पण छाया में बैठी बैठी आराम हूँ मरचे तोड़जे, पीसा आए थारा 300 रुपया। अटे तो पीसा तो छोड़, मारे तो 300 की 3000 को मेकअप खराब हो गयो सकल की, 12 बजगी मारे तो। मो तो दिवाली तक तो काली रीठ पड़ जाऊला, मारे तो कई मतलब कोनी शो। ओए होए। मो तो कोनी तोड़ू खाल सूं इसी मरचे उरचे। मम्मी ने कह दूला मारे तो न चा रे शान का पीसा दिवाली का, थारा तू ही करिया थारे शान की दान की मजूरी। मारे तो कोनी चा री। ओहो, ओहो, बेटा मारा की रसमलाई कसी मरचा तोड़ री छे, ये लाग री है जड़ो कोई मोरियो चूसा की दे री है मरचा के। अच्छा। काई ठा नी मरचा की धूड़धानी करी छे, तोड़ री छे, पण ये बात है कि देख पसीना के मायने मेकअप का लीकटा आ गया, बार थोड़ी देर के मायने ओरिजिनल शकल भी आबाली छे सामने। हाँ, छोरी बेटी मेकअप कर कर पसावे छे इंसान तो। पण बापड़ी आज ही आई रे, या तो पढ़बाली लाग री छे, इने आपा तो बटे ले चाला, इने की डोकरी खराब कर दी, मन ध्यान है। अच्छा। हेलो। हेलो। हाँ, बोदिया। बोदिया काई, मैं तने ये कह री भाई, तावड़ा के मायने गाटी परेशान हो री होली तो। देख ने बोदिया, आला मारी सकल की तो 12 बजार छोड़ दी मारी मासी मरचे मखनार। हाँ, ये थारी माँ की भैंस ने बांटो मेलो थारी की ने, बोल खराब है, बोल तने कनाई छे पढ़बाली छोरी ने, ऐसा का काम थोड़ी है खेती का। मैं तो मैं है जो भाई बाप की छोकरो खुद, मैं खुद दुख पा रियो छो, मैं पहले तो घर का ने मैं कियो को भाई या मरचां की खेती लगा लिया। अच्छा। अब है जो मरचां कर दिया जो भाई बाप के छोकरो सुबह हूँ है जो बळद की नाई बेहूँ अठे सारे दिन। मूं तो मुई पढ़बा जाऊँ जो आज छुट्टी है जो मारी माँ की बे दिवाली का कपड़ा धुआऊँ जो आज जा मरचे तुड़ाला 300 रुपया आए। अच्छा, जदे मैं देख्यो भाई आज है जो बा डोकरी किसान को नाई, बा डोकरी बेटाड़ी काल है ने जो बेटा झूठानी है ने थाली मम्मी। हाँ। जो झूठानी या मातो दुखार पड़ गई छे, आडे पालडे को मैं तो बेहोश होबाली हूँ, काल मारी छोरी ने खनाऊँ, जो मैं कह री हूँ, दे भी। हाँ, शानी वा घरे भी रोटी न बनाई, मातो दुखारी पूरी रात होगी, मने खना दी आज। हाँ, बे था डोकरी ने, ने जो बठे राव बगर तू आ जा बगर देख, मैं तने बताऊँ, था ड्यूटी चेंज करियो, मैं अतरो भी नाजोगो आदमी कोने। ना, ना, मु तो कोन आऊँ, मन तो थामड़ो लागे अटे से गाटो। अया, तने एसी वाला रूम का मायने लेर चालू ने, बठे आपणे, बठे मरचा टालबा काम कर ले। एसी वालो रूम? बठे लाग री छे ने भी टाटी के मायने बाहर जावे जे बगर बगर बायरो आवे छे। देख, चाल देख, धक्का देख, मने कशो एसी वालो रूम थारा। देख, थारे वटे तावड़ा में काम तो हो कोने, तने मजदूरी भले तो 300 की जगह 400 ले लीजो, पण रोज। हाँ, रोजीना आवेली पण। हाला, मु स्कूल की छुट्टी के बाद में आ जाऊंला। हाँ, 2 बजे पाछा कद भी आ जाजे। और तू बठे है ने जो आपणे बठे चाल रे, वो मरचां आने छटक ले, काई कोन पड़िया, ई के मायने बीमारी मार होगी तो लेना देना पड़ जाला, 300 रुपया आडा कुन आवेला थारे। पर चाल देख थारा एसी वालो रूम दका। ला जा। अरे रे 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 रे। अरे, बादळो हो रियो दिख रे भाई। अब बादळो हुए जद मारे काई के देखबा का फोड़ा पड़ जावो भाई रे। और चश्मो लगावां। ए, चश्मा का मायने भी नजर तो ऊक चूक हो री भाई। लाडी, मन लागे पाछे आंख्यां को कार्य करवाणो ही पड़तो दिखे भाई। ए, कोई बीड़ी तमाकू पीवा री। देखबा का फोड़ा पड़ गया यार, नहीं तो बार मैं भाग भाग मरचा आ री है तोड़ तो। कोई छोरा छोरी काढ़ लेला मारा बेटा का बीड़ियां। आजकल है जो चोरी घणी होबा लागी आजकल आपणा गांव मायरा में। ए, अरे छोरा बकरियो तोड़ा गयो काई रे, काई बात है रे लाडी? छोरा बोद्या। अच्छा। अरे बेटी का बाप कटे गियो रे, एट नार आ डंडा डोरा संभाल। काई सारो दिन बाप मरचा ही मरचा का लागेड़ो रे, अब मारो तो काई का चत ठिकाणो कोना भाई बेटी, मारो अब बुढ़ारा के मायने काई का ना तो कोई भाग्यो जावे, ना कोई चाल्यो जावे। बकरियो तुड़ायो है, बांदर गियो है, राम जाणे भाई रे। ए सुन्ना डांडा अर फरा भाई बेटा, मारो चत ठिकाणो कोने रे, अने संभालो रे। आज ये गाड़ियां जा रही है मंडी आनी, रोहो मरचा ले जा रिया है, आनंद एरिया है। तुम छोरा रे बेटे का बाप दिखे कोना का। ओ कुण जा रे भाई? अच्छा। छोरा काई पुर गयो है की रे? कोना गयो तो कोई सांड जा रियो दिखा कर। हे भगवान, या करम खोड़ली औलाद मारे खाने पैदा हुई है। ये छोरियां काम करे, जना काम तो न करवा देवे, और एने भाग्यो भाग्यो खींचो खींचो अठे लियावां एने यो। लेर आ रियो दिखे उने यो। ले आजा, थारे एसी ने चिल्ड कर दूं, बाहर 16 पर चलाऊं छूं मैं। दे आ री एसी वालो रूम। अठे कठे एसी है? हैं? अठे कठे एसी? तने नहीं दिख री? ज्यादा दिख तो दिखे तने। बठे ऊपर ड्रिप चलायोड़ी छे, बाहर जो वो पाणी वालो एड़ो छे ने, जो बठे के हवा आए नी, सल्ट दे नी छे ने, जो पूरी एकदम चिल्ड हो रहा है। अच्छा। थारे लिए या एसी जशान की थारी शकल है, जसी थारी एसी है। शकल की जो 12 थोड़ी बज रिया है, तो घर का है जो काम करा करा 12 बजा दिया, नहीं तो मो कानूड़ा हूँ फूटरो लागो छूं मैं। चाल देख थारी एसी दिखा दे, कसी है, कतरी हवा आवे। बठे नीचे ने बैठ रे, बा टेपो में बने है जो काम कर चुपचाप, ध्यान की ले शाम का। व्यवहार अतरो ही छे मार कने, शाम का पीसा नी ले। तो मूं तो उठा मरचे तुड़ाई, उकी दान के ले। अरे महादेव गाल, एक तो मूं तो सोराई के मायने ले रहे चोर बेटी अठे आते माथा पर चढ़े, चाल पाछी बठे कर काम खेत में। नहीं रे, बादे तू तो मायने चाल। हाँ, तो चुपचाप ये लखनऊ रह जा। अच्छा। हाँ, और चढ़ा है ना माथा में। है ना? चढ़ा ले ना। चढ़ा ले कोने? हाँ, माथा में बैठ जाए कोने। ओए होए। जीजी तो समझते नहीं है बात को, राजा थी अठे खेत के मायने। मैं यान कह रही हूँ, दे ऐसी फूटरी छोरी है बापड़ी ने, काल कुण इन परणी, काली पड़ जाए जे तो दिवाली को मौको है, समझा कर। की छोरी काम करबाली। काम करबाली कोनी कि मार का काई को उल्टियां दस्तां साथ ही हो रही छे, जो इनका नादी बा मो क्यों हाजरी खोटी नहीं होनो। काम करबाली मार। वाह, तो जा बेटा, घरे जा भी दादा कन जा। जाऊं, चाय वाय बना लूं थारे और दादा ने के जोर काम करा दे कन को। ओए होए। हाँ, तो काम है तो कराबा। सेठानी कोने, अठे काम करनो, पूरे मरचे तुड़ा बंदा रखना भी। सेठानी तो कोने, सेठ जी, मैं हूँ, सेठानी बना लिया मैं, तो के तो बुलाया, आपने कोने दिक्कत वाली बात। सेठानी काम करवाली खावा। हाँ, काम मैं कराऊँ तो जा, लक्ष्मण तो घरा क्यों मौसम तोड़ रही छे मारो। जा, उठ, उठ। आप अठे ऊपरले चेवड़े बैठो, मैं नीचे ने बैठ जाऊंगा। अरे बोरे। या इयां बैठ रे, मने कोई पटाबा बनी थोड़ी बैठी जाए, मरचा पड़िया ने चुगे, अरबी के मायने घाल, थैली के मायने पीसा लेवेली शाम का 400। क्यों भाई, एसी में मटाणो मोटे ले जा रहे तने। बोले अठे ठंड में ये फील कोनी है, तने ठंड कोनी है अठे। तो काम तो करनो पड़ रहो ना अठे भी। अच्छा, जो तने को ऊपरा बैठाए राखो, थारी आरती उतारू बढ़िया, और तने शाम का 400 रुपया देर फेर करा करनो है। ओए होए। बर्बाद हो जो। पूरा दिन तो उठे काम कर रही वो। पूरे दिन तू कतरी तोड़ दी, दो झोली मरचा की तोड़ी है, तो मारा गुण गाया जो तने ध्यान के मिल जाए, नहीं तो रहने, जो मारी खोपड़ी कसक गई ना भाई, बाप की सगन में कई छोरियों का रुपया खा गयो, थारा ही खा जाऊंगा। वो मरचे तो बना रही हूँ, पर 400 रुपया पूरा देवलो तू मने। तो लक्ष्मावती, 400 को तो कर काई है, तो बता मने। 400 रुपया को की कह रू? हाँ। देख मारी शकल की 12 बजा दी, कपड़ा लाती जो अब तो पहली मेकअप कराऊला। ओ जोदार थोबड़ा का पहली पोता एड़ा रिया कराई जब आटा रिया चुपड़वा दी दिखे तो। स्कूल जावला छोरा छोरी कई केवला मने भाई, वो कई कर ली तू। ओ बारी ऐसी तो शकल ही फूटरी कोना रहा, ई का और फोटो चुपड़वावेली। ए बहु है जो काई बोले जो गुमड़ा रियान का हुआ छे मुंडा का, हाँ, रे बा मां। काम कर, तू खेती के करबालो, तू क्यों ना समझे यान का? मैं? हाँ। मैं काई नहीं समझो, बोल, मैं सब समझो जो बोल, मैं थारी पूरी मजदूरी खा जाऊं, बोल, अतरो समझो मैं। अच्छा। तू कपड़ा में समझे, देखियो चड्डो पेर रह गयो, नाड़ो लटका रखे। ए, एक मायने तन ध्यान करने, कई दांत काट रही चाहिए, देख, देख रही, ये हमारी वेशभूषा है। अच्छा। इसके अंदर ही ये मान लो गर्मी होती है ना, तो वो बहुत ज्यादा, तो इसमें बगर बगर बायरा घुसता है मायने। तुम्हारे स्कूल में आ जाओ ना, तो छोरा छोरी हंस हंस री पागल हो जाओ, तन देख कर, थारी शकल ना देख कर। मैं जैसे नहीं तो ये चड्डा का मायने कई वाइले सेटिंग हो जाओ छे मारे, तन ठा कोनी। हाँ। अरे बोल तो है ना, जो तो 400 की बात करे, अगर तू मारो वो देख ले, सेटिंग रियान की कर ले, तो मैं तने 450 दे दे, बोल। थारी शकल देख, थारू सेटिंग के रूं। अच्छा। कहीं, आज ही 2 करोड़ को मालिक छूं, मारे तो आज मरचांगा मायने 10 पिकअप लागी, लागी। मैं तो न्याल जाऊं, तो क्या है तो बोल, मैं तो बंगलो बना ली, तू चड्डा की बात करी छे। कपड़ा बना ले, जो जान जाऊं तने। ते या दिवाली के ऊपर यो असो मोटो फटाको ले रहा हूँ, पूरा गांव को मायने मारो फटाको तेज बोले ना। फटाका में तारो चड्डो न जल जावे। काई न जला चड्डा पड्डा, मु और सुआ लियो ला, मारे तो राम राजी है, मैं कोई गरीब आदमी थोड़ी हूँ तो। जो दे तो तू खेता में काम कर रहो, तार राम राजी दे तो। है ने? तू तो बाहर ऑफिस में कर रही हो बेटा काम है, तू भी तो मिर्चाई तोड़ रही थी टाइम। तू मारो बेस मत करा, तू 400 की जगह 250 दे दीजे, पण एक या थैली दे दीजे मन मिर्ची। हाँ भाई, आ कौन दूं? नहीं, धंधा का मायने आपा बिल्कुल भी कॉम्प्रोमाइज करते ही नहीं है। हमारा ठेठ का ही स्वभाव है ऐसा। हाँ, फिर 400 ही पूरा ले, मु तो अट्टा और काम करा रही, उट्टा और करा रही। अटे तो करते ही नहीं, तार बाप ने बटे तोड़ मरचा, मैं काई करूं? उट्टा को तो टेम पूरो हो गयो मारे। मैं तने ये कह रही हूँ भाई, तन दुवाड़ी की जो तारे लतारिया चावे ने, ये मैं सब दरा देऊँ। बस आ है कि भाई के मारो एक बार है जो मैं रंडू हूँ, मारो कुंवारपण उतर जा। फिर तारी जीजी ने नंगा पड़ गई तो? जीजी काई कर ले? जीजी ने तो ठा है भाई, आजकल का छोरा है, आजकल तो छोरियां ने लेर भाग जा, जणे काई कोनी के है, आपणे काई के। तू तो हर कोई ने लियावे, थारी जीजी केरी फेल के। कौन है? बा केरी हारी छोरियां ने लेर आवे। ये बात तो एक दिन अठे काई के गांव में निकले जो लकी ड्रॉ में निकली छी बा छोरी जो बा मारे साथ होगी। बा कहे कि मैं इनाम में निकली गई जो थांके साथ चालूं। मैं कहा, हाँ, तो काई जाणो कठा की रस्सी फंसी ना आपको लेर आवे सी। गांव का मायने नस्ल खराब हो जाए तो। अच्छा, लकी ड्रॉ में भी छोरियां कढबा लागी। हाँ, बार आपणे गांव में लकी ड्रॉ चाल रही है। पहला स्थान को ऊपर छोरी आवे जिन तो मिला गोरी, फिर दूसरा स्थान पर कोई को कूपन आवे बिन मिला भी थोड़ी सी काली, फिर तीसरा नंबर पे और जिको पांचवों नंबर आवे बिन तो काली कूटी मिला भाई, कोई लागे जिसी। तो काल ने तू मने भी बगा दी तो लकी ड्रॉ बणार। तने थोड़ी बगाऊं तो मैं तो, पण मैं तो काई के दूसरा देश की नस्ल आपणे देश के मायने ल्याबो कोनी चाहूं नी। मारे तो राम राजी है, मारे काई कमी है। मारे तो मैं कह रही हूँ, मैं तो पिसाणो हूँ, कोई भाग रे आपकी छोरी को हाथ देर जाए मारे हाथ में। देख, थारी जीजी ने कह दे के तू मारू ब्याव के री। भाई जीजी ने घणा जार क्यों बाहर कोनी क्यों तो? बाहर क्यों तो भाई, बाहर तो ब्याव ही कोनी हो पाते। आपणे अब काई के देवठणी ग्यारस आ रही है। अच्छा। साव निकला लेला चोखो सोख। इयां घरां तो ब्याव करावे कोनी मारे डोकरा री है। है ना? आपणे काई दूसरा देश में चाल ब्याव कर लेला। पहली घर का बातचीत करे, श्यान ने करूं मूं तो सेटिंग वेटिंग थारू। जो घर का ने क्यों है ना, माला बाप ने क्यों भाई के मने आ छोरी पसंद आ रही, मैं सेटिंग करूं, मालो बाप मने सेटिंग करवा दे यार। न करवा दे तो रेबा दे थारे। ए लखण कुण दिया तने? मारी मम्मी। अच्छा। जो थारी मम्मी थारा माजना की दिक्कत हो, फेर मन लागे जठा तक। और थारा घर का थारा माजना का जो सेटिंग बाजे करवाओ थारा को ना। मारा घर का तो ठा ई कोनी मारो, थारा घर का ने है, थारो मालूम है। मारा घर का तो मने असी बढ़िया पढ़ा लिखार बढ़िया बना दी। तू मार मातो खा गया आली, तू मरचा टाल, तू मैं ध्यान की मायने। टाल मरचे, 400 रुपया दे दीजे मने तो, मार तो नचा रही तू। मारे ध्यान की में घाटो पड़ रही है, जण मने ये लागबा लागो अब। टाल परो, टाइम हो रियो, मूं तो घरे जाऊं मारे। काई टाइम है? रात का 8 बजे तक टाल ये लट्टू लगाओ बाहर हो मोटो लिया रे। थारी जीजी क्यों भाई 2 बजे चली जाजे परी। कौन कियो? थारी जीजी। अच्छा। अले 2 बजे की तो मंग मानती आई कोनी, सारी छोरियां 5 बजे जावे छे। मने सारी छोरियों मतलब कोनी, मने तो 2 बजे क्यों। 2 बजे बाद में आवटो थामड़ो पड़े, फिर काली पड़ जाऊं। ओ हो हो हो। हाँ, काली पड़ जा भाई, बेजा रूपा फाट रही छे, जाने कोई पिकअप का डाला की नाई तो मुंडो हो रही है छे, आ काली पड़ जा। फिर तू खामे के रियो ब्याव करबा की? हैं? हैं? मैं तो इयां ही, थारे या जुल्फां देख पसंद आ गई, थारे मुंडा ने देखे तो जाने को थार को बोनट है जाने। मारो माथा फोड़ी मत करे, थैली भरगी पड़ी ना के मैं, मूं तो जाऊं, थारी जीजी ने को दान की लेबा। मैं भर लेऊं तो जा, मार जीजी कन लिया दान की। जानी मूं तो थारी जीजी ने को दान की लेबा। बना अकल की ढोर काई ठा कठा आई है, लटका जुल्फिया रे, अठे है जो जण को सिनेमा घर कमाई ना आई है जण अठे। बिग बॉस चाल रही हो अठे तो, है ना? बेटा मारा की काम करबा को तो नाम ही कोनी। अचान मरचा रे, मैं तोड़ता ने तो मैं कंगाल कोनी हो जाता के त्यार ने। दूर, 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 दूर है। यही काम है क्या टूटिया पीबा को? अच्छा। जो पैर काई पीवा टूटिया कोनी या तो कसा ना की गोल्ड फ्लेक है। जल्दी मरेगा। ये पीऊंगा। जो अब जीर करूँ भी काई, अब आंख्या वांद हो गयो, चत ठिकाना को न तो जीर करूँ भी काई, अब तो ए बस हमरा मोह दे दे रे, परी में तो ले लिया मन की चारा का बायरा। ताको चत कटी गयो। अच्छा। चत अब ठिकाना लागो मारो, अब बुढ़ापा को हियो सुनो गयो ये। ओए होए। तो तोड़िया ही काई भाई। मरचा आ रही है तोड़िया ही। मारा यो ही काम है का आखा दनी काम करे थे तो अठे ठूठिया पीता रेवा आखा दनी। तो आखा दनी पीवा ने एक बंडल ना अब तू 2 दिन कराबो चाहो तो भाई रे, 2 दिन तो कोनो है भाई लाडी अब। चालो मारे साथ खेत। बेटा, बेटा भी खाई न करे। खेता काई बाबा, पौध नहर बने तोड़वाए काई मारो, मारा टांगड़ा तो ठिकाना मला ही कोना, मम्मा कटे डोलियां पर मेल दियो, डोलियां फूट गई तो। हाँ, चालो, चालो, काम करो अठे। बेटर कहीं न्याला नकरिया थे मारे। जो अठे घरा बैठा बैठा मैं काई काम कोन करांगी, बकरियां की इरांगी रुखाली कोन करांगी, थारा बाप कन कटा कोन खा जागी या तो। कोई न खावे न थे तो चालो मारे साथ खेतर काम कराओ मने, हाथ बटाओ मारो। डोकरा डोकरी बेटा बेटा लड़ो तो मत, डोकरी 400 रुपया दे मने दान की का। मैं देख्यो भाई, मैं तो ये सोचो भाई, वो कशा देश को झंडो आयो कुंटे। काई बात? काम कर डोकरा बैठो रे, 400 रुपया दे डोकरी मने। जो दान की कराई तार खेत में जी का। जो अटिया, अटिया, तू अटिया, कोनो पंगो दे रही अटिया। थारी डोकरी हूँ। तो काई कियो, डोकरा बोलियो रे, तो डोकरी ने काई बैंक थोड़ी है, तो पैसा तो मैं ही देऊं। बस जो भी देवो, जो देवो, मने तमारे दानकी हूँ मतलब है। अच्छा। हाथों हाथ तो कटे मेल छोड़िया रुपया, बार बार पिकअप आई जे तो वो देई जे, देवां भाई रे, काल देवां अब तो। मूं तो बार मरचे की थैली ले जाऊं तो। ओए होए। कटे मरचां की थैलियां कटे ले जाए, छोरी मरचां का हाथ नी डाली नी, यो पपंडी देखी है कोने, ये सात पीढ़ी को है, ये देख ले, ये ऊबा मोरा पड़ गई ना, तो ये देख ले, पड़ी पड़ी है, जो मनकी की नाई प्यां प्यां करेली। तू इधर डोकरी ने कूटी होई, सपना देख ईशान मने कूटबा का तो। छोरी माथा नी चढ़ाली, मारे बो, मारे बाकू जात औलाद, यान का ध्यान क्या ले आवे जो, मारा बेटा का मारे सामो बोला पाछा। ओ। मने थाकू कई मतलब कोने, मने तो मारे पीसे देवो और थाके गेले पड़ो। तो कतरी मरचां तोड़ रही भाई? देखिया उठे खेत में जार गरो रियो। अच्छा। आ कतरो काम कराई भाई खेत के मायने? या खाको काम करे, थारी औलाद ले लिया, रोती पर री ने। टाण। इन वो छोरो बगड़ी गयो भाई, मने लागा बी जात का है जो सबूरी को ना, वो है जो देवटनी। ए डोकरी, झूठ मत बोल। अच्छा। रोती न पर री, मूं थारे मरचे भरी हूँ टपरी में, बैठ उठे। कटे भरी? मारो देख रहा औलाद ने, मारो तो करम फूट गया होगा, उन्हें पैदा कर दिया। वो थारो बेटो तो थारे लखणा को ही है, मने उको मतलब कोने, तू तो मारे पिया दे। खाको मारा लखणा को, तने तो माथा में ले लेर घूम रियो हूँ तू। थारा बेटा ना, थारा डोकरा ना लखण सिखाओ ना थे। अरे म भी को जात ने कियो मरचां लेर घूम छे माथा पर, जो वो इन बटाण घूम रियो जो कि सारे दिन। आखा दन ही घुमा रियो इने, आंखें मार रियो इने छोरी ने। अरे, बा लखण मारा ही सा तो बिगन मैं पहली माली उम्र में मैं खूब आंखें आ रही सी, मैं खूब मार जाणतो, पहली मैं खूब मारो। मूं भी सोचूं भाई, छोरा ने लखण कुण सिखाया? थारा ही दिखे वो पूरा रंग रूप। मारा तो काई है, मैं तो अब धोळा ले लिया, मारे तो कोना ऐसी पासी पण। अच्छा। भाई देख ले, वो थारा हिसाब काल कर लीजो और थोड़ो बहुत काम, और काल एक टी ले जाजे बेटा ध्यान की, आज पैसा है कोने। काल मूं तो मारे पढ़बा जाऊं, मने तो मारी दानकी दे परी, आज छुट्टी जी वही मूं तो। जो तू पढ़बाड़ी अटे काई मांका पल्ला लेबा आई है कि बेटा आगी जाती न पढ़बा, अटे कई काम करी तू? मने तो मारी माँ के नहीं रिया, थारी डोकरी लेबा की दानकी। अब तू लेर गई तो तू ही भुगत भाई रे, आपणे कन तो कोई रुपया न कोई टक्का, आपणे तो बैंक बंद है को बार। मारा करम फूट गया ना, थाका बेटा ने पैदा कर, ऊ लेर आयो ही ना, अब ऊ ही दे, मूं तो देऊं ही ना, मारा जेब मूं पीसा खाड़। काम तो थारे खेत में करी ने तो। डट, डट, मांका घर को मैटर है, तू बोली रे। तो पैदा करबा ना, थारे तो थारे ही है, जो तू तो खुद ही शीरा का साटे मेल दी, मैं काई करूं बीका मायने, मारी काई गलती से। उन्हें बुलाओ, बैठ रमजाओ, भाई तू लेर आयो तो तू ही दे दानकी, मूं तो देऊं ही ना। हाँ, तो भाई रे, वो जाणे है, वो छोरो जाणे है, तू जाणे भाई रे, मारो तो मातो मत खाओ। देखो, मारो अगर सत ठिकाणे नहीं रियो ना, तो मैं पपंड की मेल दूं। वो तो कोई ने न जाणू, बार मरचे की दो थैले ले जाऊं, मारो तो कई कोने परवाह थाकी सी। रुलाई है, कुजात आदमी और मने, मैं पहली कियो जो भाई, यान की छोरियां मत ले राजू, अब आ मरचे की थैले ले जाए तो भी गाड़ी के मायने कम न पड़ी कहीं। कई काम की कोने, कई काम न करियो। उठा जा। तो भाई रे, थे जाणो तो काम जाणा, आगा बढ़ो हटाओ, मारे छाती को काम न करियो तो सुबह परी कना देती ने, खामी करवा री पूरे मारी छाती पर तो मूंग दळो ही मत, नहीं तो मा सरका दूला, मारी खोपड़ी कैसी आई है? तने पूछ भी कुण रिया, तू आगो बळ उठी। हाँ, आगो बळ, आगो कटे बळूं, मारा घर है अटे, मारा बाप की बापोती में बैठूं मैं। मारो घर है तो फिर तू का बोल रियो? मूं कने को पीसा ले री तो। ओ, वाह, ला तो बटी जा, ला मारे माथा पर रोटी मांगली, चौकी हूँ लागली। डोकरी पीसा दे मने तो। वो बोडियो ना, वो मूं जाण मां। मां ने बोदिया ने मूं न जाणू, तू गी मारी मम्मी ने के दानकी बात। घरे जा तू। रुक देख बार, थारा बोदिया ने मूं बताऊं देख। तू थाके घरे जा और उठी बाता बाता कर लीजे, मूं पीसा ले लीजे, उठी मां ने तो कोने दान। मूं तो मरचे की थैले लेर जाऊंला, बार जा रही हूँ। अब मारो माथो दुखबा लाग्यो, थे दोनी जाओ अटा। मां न चाह रही है तो। अरे तू ऐसो काम कर। मरचे की थैले ले जाऊं। तो ये काम, ओ बोदिया की माँ, तू जा चाय बना ले रा मारी खातर, मारो माथो फाटे छे। ए, आ छोरी माथा में बोली छे, मारे छोरा ही बोली छे। ये भी धीरे धीरे माथा में डरिया मारे। काम करे कोने तो अरे बैठा रेवा। ए राम जी, असी बींदणी यार पछतायो रे मैं तो। आ एक मारा बेटा की आ गाइडा कटावा आई है जो आ ज्यादा ही माथा पर चढ़ रही है। ये अगर एक बुढ़ापा का मायने जद नया मॉडल की बींदणी लिया ने जद अब काई का मांका तो अच्छा। इंजन आ गया काम पर। अब नई नई स्कॉर्पियो है जिन कुण चलावे भाई अब। अरे राम, ओ काम तो गलत ही होगो। अरे मैं कियो आ गाँव का ने, मैं कियो रा पहली वाली मरगी तो मरगी, अब कौन सा हुआ मारे दूसरी पर ने का थारा घर है, कौन का और का, ये आ तो ले ही लगे एक तो। जो जोरी सो काई जाणो घटा ले रहा या बिहार की है, काई जाणो घटा की है, मारे तो कोई बोली पल्ला पड़े न कोई बात। हाँ, अरे बोल। मूं तो नया जमाना की छोरी, यो मेसी ट्रैक्टर कंतु पाने पड़ गयो मारे। और खेतां में काम करे और ये तो और छाया बणा बणा दियो ये ना। अच्छा। बाप अस्यो तो बेटा भी ई लखणा को है, बेटो भी कांई लखणा को कोनी, कई दिन बीं दिन कनेक्शन की आयो है। करम फोड़ दिया म्हारा तो, म्हारा घर का ब्याव कर म्हारो। कुण मेल दे थारा भगोने की करम कमाई ने, कुण चीकटो कर दियो भाई? आ गया का थे, आ तो चेते ही कोनी, चूल्हो ही। अले, मैं तो देख्यो भाई को चाय को कोप बण गयो, चालता ही पीवां, आ हालती इने कोनी बणाई, अठे थां लखण कद आए थांका मांयने, मैं सुबह को दुख पा रियो, चाय बणा तो अठे म्हारे अखड़ा की तो डर जोर है। अठे मशीन थोड़ी लाग री जो आखा दन ही थांका काम करो खेतां में, अठे घर हारो काम म्हारे ऊपरे ढोळ मेल्यो थे तो। अच्छा। थारे ऊपरे ढोळ्यो कठे, काम उठायो ही तो हो, अब तू थारा ऊपरे खुद पर ढोळे को तो मैं कांई करूँ, अब बुढ़ापा का मांयने तू मने कोई आगे कोई खाडा का मांयने पटक रहा है कांई। म्हारो बेटा भी थांका लखणा को है, जो न तो म्हारी बातां हुणे, न म्हारी बातां पर गौर करे। तो भाई औलाद को तो मैं कांई करूँ, अब तो है ही रुलेट जी। थे ही शायद तो थांकी औलाद में भी थांका लखणी है। अरे तो मैं जो और मैं कांई कोई बस नचा दी की कोई छोरियां नचा दी की है जरा। हाँ, तो लुगाई भी इसी आए कामचोर। अच्छा। जो काम न करे म्हारे खेतां मार, मने पचाए थे आरा काल। तो को भाई, भाई म्हारा बेटा की रांदरी। ओए होए। म्हारा घर का की वजह हूँ ब्याव कर लियो, मैं तो करूँ ही ना थांको कदे ब्याव। थारा घर का ने पसंद आयो तो मैं ऐसे यहाँ चश्मा चश्मा लगार मैं ठेठ कोई मस्त हूँ, मैं तो ठेठ कोई हीरो ही लागूं यहाँ, देख लो तुम। ओ, कणकाई का हीरो लागे। मैं तो औरां के परणती तो सुखी पाती। थांको शादी कर दुखी पा री मूं तो। मने तने बात केऊं मैं कि मने एक बार बम्बई ले गया छोरी दिखाबा। जो मन नसल हो गयो, मैं गियो कोनी, जो मने ट्रैक्टर का बांध ठर गेट बम्बई ले गया जा। ओए और बड़े जाता है चप्पलां में रहूं तो स्वागत करिया जा माला पेरा। चप्पलां की स्वागत करियो है, चप्पलां पेरा, माला पेरा है, थाने कोई न करे थाको स्वागत। माला तो कांई पेराया भाई, ठर ठर ले गया के छोरी देख जो बा आगा ने ले गया और बा कटरीना कैफ दिखाया मने, जो म्हारे तो शौकी हूँ लागी बा कांई जाणो किसा किसा बायरलां के साथ में रोती पर आई छे, की लुगाई थोड़ी ले। म्हारा करम फूट गया थाको ब्याव कर। चोखो भाई तो सुधार ला, मुआ खाए। चाय बना तो बाद में माथा पड़ी तो गया। बना रही हूँ चाय। कांई तो बच्चों गैस की टंकी नटकी कांई। हाँ, बीत गयो। अब इने भी मूं ही भरा लूं के, कन थे ही जाओ। ओए होए। छोरा ना अब तो बोलिया ने बोई भरा ले रहा है भाई, मन तो दिखे कोनी। थाकू तो कदे काम होवे ही कोनी।